नमस्कार. यूथ ऑफ GSBन स्टार्ट केलेले कुलदेवता दर्शन हे कार्यावळ आज मस्त जना मेरेन पावता आसा. एक मस्त खुशी जाता कसल म्हणल्यार घर बसून आमकां सगळ्यांक आमगेल कुलदेवताचें दर्शन जाता. आमकां ह्या सिरिसांतू देवा आरती, देवाची महिमा, देवस्थाना इतिहासू तशीच देवस्थानान जावचे उत्सव हाजे विशयांत आमकां म्हायती मेळटा. पोर्तुगीज साम्राज्या वेळार गोंयांत कशी हे देवस्थान मारून घालून आमगेल सारस्वत समाज कशी आमगेल धर्म सांबाळूंक गोंयच्यान वेगवेगळ्या जाग्याचेर गेल्ले, तशीच आमगेल देवस्थानां देवाक राखूंक जनान कशी सहाय केले, कशी देवाची महिमा आसा हें सगळें आमकां हे कुलदेवता दर्शना वरी कळटा. त्या खातीर आमी यूथ ऑफ GSBचे मस्त थँक्स सांगू का, तांकां धन्यवाद सांगता की घर बसून आमकां हे कुलदेवताची माहिती आमकां कळटा. देव बरें करूं.